कपड़ा उपड़ा मन ला एक साइड कर ना, ओकर बाद निकालबो। अरे, तैं होती हो, मैं बतावत हूँ तैसे। ले, अच्छा। अउ कुछ? उसने कहे हैं। त? अच्छा, मैं पाँव परे लात कहत रहे गो, मजाक नहीं। त आज तो झूठ नहीं बोलत हे। आने आने ढंग से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज सुबह मैं उठे हवं 6:30 बजे उठे संगवारी हो, 6 बजे सुबह सुबह पानी गिरत हवय। तो संगवारी हो, ई मन ह पानी गिरत तेल देखत महतारी बेटी कैसे चुर गे। नाच रहे, नाच रहे। तो सुबह सुबह पानी गिरत संगवारी हो, तो कमेंट करके बताहा तुहर गांव म पानी गिरत कि नहीं। हमर एती बने पानी बतावत हवय अभी कि पानी गिरही कहिके, तब थोड़ा थोड़ा गिरत हवे। संगवारी हो, तो चालू हो गए हे एदे रांधे उंधे के बिचारी के। उठत ले मोर पहली ले सब ल एदे चुन चान के रख डरे हवय। आज तो पानी गिरत त पता नहीं खेत जाही कि नहीं जाही ते घर की मन। सुबह सुबह संगवारी हो, घर म आ गे हे बेंदरा, अउ आज दे बैठे छू छू छू, लग लग लग। त बोले परेशान करके देह ज्यादा रखत हवय हमन ला, खाली एती घुमा ओती घुमा। कती घूमबे बेटी? बेंदरा। बेंदर देखबे? हाँ। हैं? हाँ। गरजत हे चुकंदर बेटी, तै अंदर म जाके सो न वो, हैं? कैसे? दतवन घसे हे? हैं? त कैसे खाए के चालू कर रहे थे? दतवन नहीं घसे त? कतका समय ते बिच्चे भात साग चुरांधत रहे? 7 बजे अभी कोखा ने घस डरी, घस। चल जल्दी चल जा, जा पानी भर फटाफट चल, चल। फिर तो रील लाटा का चले लगा ना हो रहा। हाँ। शॉपिंग नहीं करना है नवरात्रि में? कुछ नहीं करना है हमला। ले मत कर। रात के 1 बजे रात तक तो जगा रहूं। वो फोर चलो थी जाऊंगी। ऐसा ऑफर है। ऑफर आए हवे गा, लेकिन ले नहीं रही थी क्या? त हमर मन बर तो महंगे छे भाई। कम से कम तोरे बर जूता मंगा रही थी। 3000 के जूता हे, तेला 700, 800, 900 के थे, का ऑफर हे वो ह? पागल बना के रख दे हे सब। त फ्लिपकार्ट वे, अमेजोन, पागल नहीं, तैं गिर जाबे। ए दे, ए दे, देखा। संगवारी हो, ए का खोजत हे, चोरा चोरा के, देखा त का खोजत हे चौथी चोरा को? हैं? क्या है? सही बता। अतका कन साड़ी हे, हट तो। देखा त दे दादा, ए अलग हे, ओती अलग हे, दे नीचे में अलग, वहा दे। अउ जतके बस मोर कपड़ा सपड़ा, ओकर बावजूद भी हे। ए चूड़ी ल देखत हस, का साड़ी पहिनव, काला पहिनव, का करव, परेशान करके रख देथे का। त हमन संगवारी हो घूमे ल जाबो कहिके तैयार करवाए हव, तैयार होवत हे धीरे धीरे बिचारी ह, देखत हव एकर दिमाग ल के घंटा म तैयार होही, तेन कुछ लगाए उगाए नइ हे, तो बेड सेट ल पूरा बिगाड़ दे संगवारी हो, एती के लोती कर दे हे। तेला आज हमन फिर से जस के तस वो आलमारी ल आज पूरा साफ करना हे कहत हे, पता नहीं काला साफ करही ते ह, कैसे होए हो गए तैयार, देखत हे पूरा, हैं? अब का चीज बर? का चीज बर? सिर्फ फोटो खिंचवान संगवारी, अभी तो फोटो बस शूट करे हन। घर म कोई नहीं, अम्मा मन खेत गे हवय। नहीं त नहीं मोर घुमान लेग जेती। रूम ला संगवारी हो, अब ठीक ठाक से रखबो, एती लोती बेकार टाइप के रख दे हवय, तेन मन ला, बेड मन ला, त थोड़ा सजाबो, चला रूम ला। त एह तैयार हो गया, अब दू चार ठो फोटो खींच संगवारी हो, फिर एकर बाद देखबे न कतका गुस्सा में बात करही। बस। बस, बस, तो ब्लॉग में बने रही संगवारी। आज का बनाबे आज मझनिया में? सेवई के बिरयानी। पता नहीं कुछ बनाही संगवारी हो, लेकिन ब्लॉग में बने रहो, मजा आही जरूर। तो संगवारी हो, बहुत टाइम के बाद देखत हे, ले देख सजाए हम, उसना रखे रहिस हे, पता नहीं काकर दिमाग में एकदम कैसे लगत रहिस हे रूम ह, ओकर हिसाब से। अब देखव, अबे ठीक हे, त रख देना, साड़ी चिन्हे कहा, कतका कन साड़ी ह माड़े हवय, हैं? भई गे, भई गे। मैं नहीं लेव ना भाई, तो घर म थे, हैं? मतलब मैं दाल चावल लहा घर ला तबे खाही, बाजार जहाँ त, ऐसे एक दरी पापा किसे बाजार जाथे त खाथस, हैं? संगवारी, हमन ह पूरा अपन एहे ला साफ सुथरा करे हन, तेकर बाद तुमन ला देखात हूँ। सब कपड़ा मन ये दे सुखावत संगवारी हो, ये दे बहुत पानी गिरत हेवय, फेर बड़े-बड़े बूंद आ धरली, मतलब अभी बहुत पानी गिरही। अउ अम्मा मन खेत गे हवय, कपड़ा मन ल उहू मेर सुखोय हव, इहू मेर सुखोय हव संगवारी हो, सब बनत नइ हे। एक तो दुकान म परेशान करत हे, फेर मोला दोपहर म खाना संगवारी हो, ये ह पापा भुट्टा ला दे हवय, त मैं भुट्टा उट्टा नइ भूंजा, मोर भूंजे नइ आवय, पापा जी भूंजवा ले। ले, ले मार। मार खाबे। मार, दांत टूट जाही। तोर, तोर, तोर। चल, चल, संगवारी हो, भुट्टा भुंजा तो पानी गिरे के चालू हो गया हवय अभी। त मैं भुट्टा उट्टा नहीं भूंजा, मैं सीधा रोटी रांधू, चीला। रोटी। एक बार पिछले चीला रोटी रांधे रहे तो टमाटर वमाटर डार दे रहे, प्याज। नहीं, नहीं, वो नहीं डारा मैं। कोई रही तो ना। कुछ नहीं डारा। तो संगवारी हो, रोटी चुर गे हे, तो बेटी ह बिच्चे जागिस हे। ते ह जागते साठ एकदम रोवत हे, अउ ओती घुमा कहत हे, तो ओती सिटिर सिटिर पानी हे, ते गिरत हवय। कइसे रोटी खाबे बेटी? एती, ओए, ओए, टोए, टोए, रोटी खाबे? खाहूँ कहत। ले तो अइसे कर दे। नहीं खाए। खाहूँ कहत, भूख लगत हे ले। संगवारी हो, गरजत हे त बेटी ह चमकत हे, त दे मोला कहत, जल्दी जल्दी खा, तोर बर चाय रोटी निकाल दे कहिके। त चला, मोर बर चाय रोटी निकल गे हे। ए दे, चाय अउ रोटी। त मैं बैठत हँव संगवारी हो आराम से, ए दे चाय रोटी अब मैं खावत हँव संगवारी हो। तो देख सको संगवारी हो, ए हमर घर के बाहर वाला नज़ारा हे। जे दुकान घर में मैं आए हँव तो देखत हँव बहुते पानी गिरे हे अभी के डेट में। तो देखत हँव हमर जग सामने पूरा अइसे भर गे हवय। अब पानी अच्छा गिरे संगवारी हो, अम्मा पापा मन अभी तक खेत ल नी आए। तेल म नहाए आज तक कहाँ ल? कइसे? एती अंडी तेल म नहाए काबर? अरसी तेल। ए, अरसी तेल म का हो गे? कोन कइसे? हैं? कोन कइसे वो? संगवारी हो, बारिश ह अभिच्चे छोड़िस हवय। नदिया ह अउ हमर बाढ़त शिवनाथ नदी अइसे होगे, त बारी म पानी भरे रहिस हे, सोखिस जस्ट अभिच्चे, तो भाजी मन ह मरत रहिस, ते मन ह फिर से दुल होए के चालू होवत हे। का ओ जग एकदम बैठ के हुसारी मारत हस तैं ह? हैं? पानी छोड़ दे त मेकअप करा तोर? हैं? सही बता। मेकअप करूँ। त का बनाए हस खाए बर अभी? गिरही तो। त? खुद बनाओ, खुद खाओ। चौंक दे। 4 साल हो गए, नौकरानी नहीं हूँ मैं। सबकी मालकिन हूँ। दिन भर संगवारी हो मातरा मामा डहर जा, आमा डहर कहत बेंदरेच बनाए के, के परेशान करके रख दे हे। छो लगले, छो, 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 छो। छो, छो। काई था ता, लाख तीर में देखा कहत होता। Views, views. त ला ना, वीडियो डालत रहिबे त तो बढ़ही। कतका कन का डाले? तो वो आज नहीं कल बताही तोला। का बनात हस अउ? कुछ नहीं बनात हँव, डालत हँव, कइसे गोठियाथे ना। त ओला देख, काला अपन हाथे ल चाप दे, ठीक करे, ठीक करे, ठीक करे। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गे हे, त एह आलू डारे रहिस हे कुकर म रांधिस त, अब तो दाल बनाए संगवारी हो, तो देखात हँव तुमन ला दाल ल मैं ह। ठीक, कइसने बनाए तेल ला, भारी गल जही कहे रहिस हे, गल गे हवय। त मैं संगवारी हो, एला भूंजहूँ अभी, एला, अब एह अभी नई खाऊँ, अइसे कहत हे भुट्टा ला, देखव न कइसे, अब कइसे करथस तैं अभी? छिलत नहीं है। हैं? छिलत है ना। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कइसे लगिस ते कमेंट करके बताहव। काबर कि तो आज के ब्लॉग में कुछ खास नहीं रहिस, बस इसने थोड़ा बहुत घर चित के बस बातचीत रहिस संगवारी हो। हो सकत हे ब्लॉग ह छोटे भी बने होही, तबो ल मैं डालहूँ। Thank you watching me, my channel, subscribe to me. चल धर दे इसे।